वाहे सिंधड़ी सैयद तुझे सहारे, मस्त कलंदर वाहे सिंधड़ी सैयद तुझे सहारे, आहे सैयद तुझे सहारे, आहे सैयद तुझे सहारे, छड़ी वेर न बाग्या बारे, छड़ी वेर न बाग्या बारे, मस्त कलंदर वाहे सिंधड़ी सैयद तुझे सहारे, मस्त कलंदर वाहे सिंधड़ी सैयद तुझे सहारे। लुटियूं लुटेरा बैठा आहिन, लुटियूं लुटेरा बैठा आहिन, सेबिया साले साईं, लुटियूं लुटेरा बैठा आहिन, सेबिया साले साईं, ॾाढ कयूं वेठा आहिन, ॾाढो ॾाढ कयूं, हे ॾाढ कयूं वेठा आहिन, ॾाढो ॾाढ वञनि था ॾेखारे, मस्त कलंदर वाहे सिंधड़ी सैयद तुझे सहारे, मस्त कलंदर वाहे सिंधड़ी सैयद तुझे सहारे, आहे सैयद तुझे सहारे, आहे सैयद तुझे सहारे, छड़ी वेर न बाह्या बारे, छड़ी वेर न बाह्या बारे, मस्त कलंदर वाहे सिंधड़ी सैयद तुझे सहारे, मस्त कलंदर वाहे सिंधड़ी सैयद तुझे सहारे। तितर तलूर ते माण्हू मरण था, नाए इंसाफ़ अदालत, तितर तलूर ते माण्हू मरण था, नाए इंसाफ़ अदालत, पीर अमीर भोतार वडेरा, पीर अमीर भोतार वडेरा, जंहिंखे छॾनि गोली मारे, मस्त कलंदर वाहे सिंधड़ी सैयद तुझे सहारे, मस्त कलंदर वाहे सिंधड़ी सैयद तुझे सहारे, ऐं सैयद तुझे